संगवारी हो, वइसन तो हमर छत्तीसगढ़ में शादी बिहाव म अलग-अलग तरह के परंपरा देखे, जाने अउ सुने ला मिलथे। एक ठन अइसने ही अनोखा शादी होए संगवारी हो रायगढ़ जिला म, जहाँ जोन दूल्हा अउ दुल्हिन ह होथे ना, ओहा आगी के अंगरा म रेंगे हे संगवारी हो। जोन पूरा परंपरा हे, एहा रायगढ़ जिला ले 20 किलोमीटर दूर बिलासपुर गांव के हरे, जहाँ जब शादी होके दुल्हन ह घर आथे ना, तब मंडप सजे रथे अउ उही मंडप म आगी के अंगरा ला बिछा रथे, जेमा दूल्हा अउ दुल्हिन के संगे संग ओकर जोन परिवार के सदस्य मन ह रथे ना, उहू मन ह ओ आगी के अंगरा म रेंगथे। एला ई मन ह कई दशकों से निभात आथे संगवारी हो। जोन बिलासपुर गांव में जो राठिया परिवार हे, जेकर गंधेल गोत्र के लोगन मन हे ना, ए अनोखा परंपरा ला निभाथे। खास बात तो ए हे कि आगी के अंगरा म रेंगे के बाद भी इकर पाँव म कोनो प्रकार के चोट या जख्म नइ आय संगवारी हो। ये जो परंपरा हे ना, एला ई मन ह कई दशकों से निभावत आवत हे अउ अब तक निभात चलत हे संगवारी हो। ए परंपरा ला लेके आप मन के का राय हे, एला कमेंट करके जरूर बताहू अउ वइसने वीडियो बर हमर सीजी भास्कर के संग जुड़े रहव।